ദശകം എട്ട് സീതാപരിണയം രാജ്യത്തെത്തിച്ചേർന്ന രാമലക്ഷ്മണന്മാരെ സ്നേഹപൂർവ്വം സ്വീകരിച്ച ജനക മഹാരാജാവ് മഹാദേവൻ ദേവരാധന എന്ന തന്റെ പൂർവികന് നൽകിയ എന്ന വില്ല് വീരപരീക്ഷ ലക്ഷ്യമാക്കി സഭയിലേക്ക് കൊണ്ടുവന്നു ശൈവചാപം അയത്നലളിതമായി ഉയർത്തിയ രാമൻ ഞാൻ കെട്ടുന്നതിനിടയിൽ വില്ലൊടിഞ്ഞുപോയി ചാപഭഞ്ജന വൃത്താന്തമറിഞ്ഞ് ദശരഥ മഹാരാജാവ് ജനകമഹാരാജാവിൻ്റെ ക്ഷണം സ്വീകരിച്ച് മിഥിലയിലെത്തി ശുഭമുഹൂർത്തത്തിൽ ദാശരഥികൾ നാല് മിഥിലാകുമാരിമാരെ പത്നിമാരായി സ്വീകരിച്ചു तः शतानन्दपुरोहितो नृप सभामुपानीयसभाजयन्मुनि ततश्रुतैस्त्वच्चरितैर्मुदश्रुमान् मिथक्कथाभिर्दिनमत्यवाहयत् परेद्य विद्वद्गुणशंसिकौशिक प्रियोऽद्यतोऽसौ सचिवैः स किङ्करैः परार्ध्यजामातृपणाधिरोपणं पुरः समानाय यदीशकार्मुकम् श्रमेण यल्लब्धगुणाधिरोपणं सुमेरुसारं सदुमेषतः परम् पुरत्रयोच्छेदपरिच्छदं धनुर्यदच्युदेनेषु मदर्चितं पुरे तदिच्छया दृष्टमनुज्ञया गुरो यदृच्छवाप्यविमृश्यतो लयन् निविश्य पश्यत् अधिज्यमाधाय धनुश्चकर्षिता प्रहृष्यति प्रेक्षकमर्त्यमण्डले विकृष्य नीते ध्वनितप्रतिश्रुतिं प्रवेश्य विश्वं तदभज्यताञ्जसा विदेहकैवल्यनिधानदेवता विदेहराज्यस्य चिरादराजसी मुदेकवारा अहमुवाहषे मुषी प्रकल्पिता कल्पसमुज्ज्वलाकृति प्रगल्भधात्री सवयोजनावृता अगर्भजा त्वामवृताथ जगत्प्रकाशाद्भुतचेष्टितं पतिम् जवाप्तवार्ताहरगीतवास्तवश्रवाल्सुताचार्ययुतो निमीषितु समाप्तभूयिष्ठमहाक्रतो पुरीमवाप्तवानाशु सखाशतक्रतो सीतां त्वमुपायथा लग्ने भरतश्च माण्डवीम् अधोर्मिलां च श्रुतकीर्तिमप्युभे शुभे सुमित्रातनया वुदूहतु कृतप्रतीकारकृतार्थमानसे कौशिके प्रतीतता श्वशुरानुमोदित प्रसीदसीता वर संगमेश्वरा।